सुना का आ बुचिया का बोला रे बतिया हां उनका के निमनो बतिया आदमी सिखावेला ना तो बुलू का छुआवे लागेली लगले केवन ऐसा निमन बात बोल दे कि रोवे लागल सुना का आ बुचिया का बोला रे बतिया हां बा नीक बा सब कोई मिल व्यवहार के रहता बस एगो ये भाई ननद बाड़ी इनकर बियाह शादी भगवान जल्दी कोई ठीक ठाक होके हो जइतनु बस बोझा खत्म हो गई बा नीक बा सब कोई मिल व्यवहार के रहता बस एगो ये भाई ननद बाड़ी इनकर बियाह शादी अरे कौन कह देलस रे हम कितना अच्छा चोरा के खात रहनी ह सब हमरी पर देखत रहली सन का तो यही से न देख लेली सन भाभी जगुन कह देली सन हैं कितना हमार परिवार अरे कौन कह देलस रे हम कितना अच्छा चोरा के खात रहनी ह यही तरी ना भई वाला के ना एकदम टेटुआ पसार के दिखावे लगत उनका तड़ी चला निकाल दिन हमारे घर लहरी अपन दिन तारा घर लहरी हमरा हमरा यहाँ- अभी पिटवावल चाहते सब जानी के हमरा यहाँ लोग यही तरी ना भई वाला के ना एकदम टेटुआ पसार के दिखावे लगत उनका तड़ी चला निकाल दिन दादा बताओ ये भगवान लड़किया चाउर ले जाके बेचत तड़ी या बताओ आज दूसर कोई आदमी कहता यही आदतवा लागो रही ससुरा जइहन त यही आदत लागो रही त मार हमनी के न शिकायत है का तोर भाई भौजाई सिखैले बाड़सन काने गोइल बड़ी बुची जी उनकर आज बढ़िया से समझाइब ना समझाइम त फिर कैसे होखी एगो रौरा से बात कहे के रहा मैं खिसियाम जी ने रौरे खातिर फायदा मन खातिर कहतनी अब खिसियाम तो ओकर बात अलगे बाटे भले तू दिन मत बोलम लेकिन हम रउआ के समझा देतनी का कहनी कि ओ दिन चाउर लेके गई का बेचे खातिर कहीं दुकान कैसे कहतारू भाभी हमर मतलब माई बाप नहीं खन त हम चोरा चोरा के चावल बेचतानी ना रोई जी हम रउआ के बस ऐसे ही कहानी हां मतलब कैसे रहुआ कहतानी बताई नु कह देतानी अगर कुछ ओकरा के बोली सन त हमार से बुरा ए हम नहीं की बोल ले जी हमरा के मत बोली तो के बोल ले बा हम का जानी के बोल ले बा तो घर जाई में पूछ। के आवत मन बहरी के आदमी लोग आवत हलन अभी के जानता कि बाहरी के आदमी आवतन के भीतरी के आदमी बोलत हलन तो तू अब इतना का कहले बड़ी का नहीं मतलब तू कहले ही बोल नहीं बाली भाला कपार पके जफर उतर जीता अच्छा बाप रे बाप ई बेचा खाए वाला एकदम में थू बना के रखले बड़ी ये कुल दतिया लगा रे ना ससुरो जे त सीखत रहन करत रहन हाथे बंदी बरा ए छोटको हां दीदी सुनो हो प्रतिमा अरे तनी आओ तनी का हो गए पूछो ना देखो तनी आज तबीयत खराब बताओ ना दीदी जान तनी आजकल ऐसा दिनवा बने एकदम आलस जैसन भई रहत ताटे बुची चाउर लेके गईली दुकान पे बेचे खातिर हां बेटियावा न उहो एकदम आजादी आ तू घर में रहलू ना देखलू अब इतना देखो जाते हो तनी चावल ले जाके बेच देली त का हो अरे त ना त कोहे के चाही ना मानते जे महतारी बाप नहीं खसो त महतारी के बदला के हमनी के न बनी जा हाँ, तो हमनी से माने कह तनी के लेके गरी कह के आदमी अब लेके- दूसर कोई हमनी से कहला से त लाज लागल ह ना त हम कहनी कि जाए द जा हम ही देले रहनी ही काहे ना हो हमार तो घर में निके ना लागेला मन करला कि कब तो हम लोग से बतिया ली आ जानो तड़ू गई रहनी ही ना बगलिया में तो एगो बात सुननी कहीं कौन बात सुननी है जिसे पूछम ना ये बतिया सच है कि झूठ है आ ना चाहिए तो पूछब तो बुरा लगी कहीं के कैसे भौजी और जान गई जाए दो अरे ना पूछम नु तो यही तरी ना उनकर एकदम मन सहाका हो जाई आ धीरे धीरे यही तरी बेचत खुचत के आदत लग जी तो ससुरा जी है ना तो हाथ ना शिकायत भई होने लगे तो तू सब उनके कुछ खाए के मन अपन करता घर के रहता। इज्जत अपने घर में रहेला आ छुपा देवे ना ना कही ना अब का करी हम के तना आ मेन बतबा कि गाँव घर सोचता कि कब झगड़ा लगा दी हो यानी के सास मर गई तीनों गोतिनी कैसे मिल बहोर के रहत ऐसन अपने आप में यही से और देख के जरूरत रहत ऐसन अब बुची के बात समझाई हम का करम आ कहनी है दीदी कि खदिए कि ना गइले गोई न हो न हो बड़का जाना पैसा लेके अब के जाने हम नहीं जान तो बड़ के ना दीदी जाना में दीदी जान तो खदिए कि ना जी तो डला जी तो अब गेहूं रोपा हेबे करी तुरंते देखो हो नैहर में आदमी कुल ना सोचल रहना ससुरा में आते सब कुछ के टेंशन हो गई ना नैहर में तो आदमी खात रहना माकत रहना पढ़त रहना आ जाना ओतने तनी में दीदी- दुनिया रहल ओ घरी के मुझे तनी छोट बाड़ू देखो हमनी के पोसले पलल ले बनी जा तो हमनी के कहे के तो उनकर मतलब ज्यादा लजइहन डे रही आ तू छोट बाड़ू ना तो तारे ले खुल के बतियई हां तो तू ही कह दी अच्छा ठीक तो का तबीयत खराब हुई तो कही है ए जगह तार माई बाबू के बदला में हमनी के ना माई बाबू बनी जा ना दीदी तबियत नहीं के खराब है बस ऐसा ही तनी मनी आलसा जैसन मियाँ जाए जी दो के तो पता मन नहीं करता काहे के ढील हेरो तड़ू नहीं मन नहीं के करता कोनो काम कहियो कोई के जिंदगी में मन करे लगी कोई काम करी
उम्र जौन रहेला ना तो ओकरे अनुसार होखेला। अब तो आगे नहीं जा ससुरा तो अपने जी में ना एकदम कपार पे हो गइल काम धाम में। चलो ठीक है बेटा, हम जाती नहीं आटा सान देवे, तू सब्जियां काट दी है ना। अब छोड़ दी रहे दी हम सान दे आटावा। तो कुल तू ही करबू, हमने कहे जा कलम चलावे के कि सब कोई बात तो सब कोई करी तो एकदम काम जल्दी बुझाई आटा नहीं। मसानी भले जाके ना धनिया और लहसुन लेके आ जाए खेत। पिछोरिया ले ठीक बा, तब हम चल जाते नहीं हुए तब लिया में। पानी आई कुल कहाँ से कीन के लावता नहीं, पैसा तो रोने लगे रहबे ना कोई रे। ऊ मसाइल रहन ना तो वही देले रहन 10 रुपया, तो वही रख। अच्छा दिन मौसा जी आई नहीं से ना। हाँ। आ कहनी हाँ कितना निक लागत ता बिस्कुटिया। का करते बुची जी? खाता नहीं खेबू का ना ना तू ही खा। आ किसी जिन रोज जिन ना भाभी हम ना बेची ना चावल लागल है ना हमर बाबू तो सगरी तू मत ससुरो में जेबू त कादन शिकायत आवे लगी तोरे के समझाव तनी जे ज्यादा ठीक त बा। हमर बाची कोनो काम गलती ना करली, खा कोई बात नहीं कि हम जा तनी खाना बनावे के बाटे। अरे यही तरी कहानी सुना नहीं है एगो यही तरी झूठाऊ के ना ई सब ना झूठाऊ के ना एकदम झगड़ा लगा दे तोड़ी सन। कहानी है खिसियाई जिन कहानी जाधी ना लेके गई ना। ना अभी हम बाचे बनी चावल दाल हम जब बेचिए देम तो खाएम कौची। अरे हम जानत नहीं तू बहुत सियान हो गलो समझदार हो गलबू, लेकिन तारे के समझा देती। देखो बाची आजकल के जमाना नहीं खे दे, आजकल के लड़की बैसन बेटी माँ ले जाके चावल दाल बेच बेच के खाती सन पियत ऐसन तनिया बचपना में आदत लाग रहेला। अरे लिपत नहीं खी तो का करता है अभी तक ले ओकने दिया था। अब ले खाना बन जाए के तैयारी कर दे सुन ना को का। आ बुचिया के का बोला रे कि होतिया। हाँ उनका के निमनो बोती आदमी सिखावेला ना तो बुलुका चुआवे लगेली लगले केवो नहीं सन निमन बात बोल दे रही कि रोवे लागल। बताओ तो तू ही हम का जानी जी, हम का बोलनी है उनका बोला ऐसन कि बोला ऐसन ओकरा के। हाँ उनका के खोरनी से आदमी दागता ना को देरी तो करिए ना देली ओकरा के। अब बताओ इतना दिन से ना रोत राज काहे रोती है ना इतना दिन से का उ पूजा न करत रही आदमी के। आज के बाद कह देता नहीं अगर कुछ ओकरा के बोली सन तो हमार से बुरा ए हम नहीं की बोल ले जी, हमरा के मत बोली। तो के बोल ले बा हम का जानी के बोल ले बा। तो घर में के आवता मन बहरी के आदमी लोग आवता ना। अभी के जानता कि बाहरी के आदमी आवतन के भीतर के आदमी बोलत रहन। तो तू अब का कहले बड़ी का नहीं मतलब तू कहले। ही बोल नहीं बाली। एगो रहुए और खी में बहिने बड़ी। आ जल्दी बनाई के आ खाना लेके आओ। हां ठीक बा नहीं का होई हो चलो ना से देहलू नासत नहीं की दीदी ना। रहुए बे बात के हमर संगे लड़म मत चीज हमर से बुरा कोई नहीं। हम लड़े लगा मैं का करबी बिग दे मुंह पे और का करब। कभी मार न के दहिया यही घरी आज के बाद बोल ली तो समझ जी जाई ओकरा के टाइम से बनाई के दिए खाना तब जई पढ़े। आज के बाद कुछ ना उनका के बेटाई में आदमी कख देवेला ना। ये एगो बहिन भी है। हां तो हम का कहते कि चार बहिन ई सब हम पढ़ा कमाई के ओकरा के पढ़ाते तोहनी के ना जाई। अब पहले नाप के देखो तनी की बैठे लगे ना तो एकरा पर मत बनई है। ई बनावल गइल कि बुनी पानी पड़ी त आदमी एकरा में बनई हन त का तो चूल्हा झूठ करे के ना झूठ नहीं की करत मतलब नाप के देखो तनी तसरिया में एक बड़ा का ना एकरा पे ना बैठे, एकरा पे बैठावे खाती हाथा हाथा खपरैला चारूर लगावे के पड़ी तब जाके बैठे। इमरजेंसी खाती हटे यही तरी ना भई वाला के ना एकदम टेटुआ पसार के दिखावे लगत उनका तड़ी। के लहरोली काल दिन हमारे घर लहर है और परसों दिन तारा घर लहर है। हमरा मतलब यहाँ- अभी पिटवावे चाहते ही सब जानी के। हमरा यहाँ लगे सुनो ना कहलू पूछलू न दिले। हाँ दीदी पूछल नहीं तो रोने तो लागत तड़ी बुलका चुआवे लगत तड़ी देख के। वही तेरे बुल का चुआ बताड़ी भैया जी मार डांटत रहना दीदी जी के लगता कि लहरौले बाड़ी भैया जी से। हाँ है ना रो लइका देखो क्या करवा दी शादी। अब हम का कर लगता देखो हमारे ना लगे कि हम ही लइका देखब तो हम लोग ना देख सकेलू जा। ए दीदी देखे अब मैंने रहुआ लोग बड़ बानी जा रहुआ सब देखे जा, बाकी तो घर के काम करे खातिर हम बड़बे कइल बानी। हाँ तो जाए दा जौन बार काढ़ले बुनले वालू ना अच्छा से रख ले और 2-4 गो गेट ओट बना दा। हम उनका से बतियाओ तनी लइका के बारे में। ठीक बटे ठीक नो मैं तो चिंता बड़े हम कौन घास के भूसा उनकरा समझ में आइए जाई।
जाए तो का एकरे में लड़ाई वड़ाई करे के बाबा अपन बियाह शादी कर देवे के अपना घरे दुआरे चल जी। हाँ तब का दीदी कपार पे एगो जफर झूठाऊ के टांगले रहल तनिजा जेने तेने जहाँ जाते जा टेंशन रहता कि घर में ननद बिया लड़की फैकी बिया सियान समरत टेंशन तो 17-18 साल के हो गई। भर देहिया बुद्धि नहीं खे नहैलू त कुल झर गइल का एकदम माथा खाए लगे नहीं माथा खातनी न चाय बनल न पानी मिलल न कुछ मिलल आदमी आ काम धाम पे कब जइहन। अरे राम इतना निक धोन एकदम जैसने बहिन वैसने भाई। हाँ वही पे आके ते 22 ना नहीं दूसरा पे तो तोर गुजर होई ना। नहीं बनी ना हे पर बैठा के नाप के देखत रही कि बड़ तसला पर बैठी अभी ना पतड़ू। हाँ तो का अरे करे काम तारा के अरे कोई खाना बन गइल बाजी चिड़ै जीन भर दहिए का तो तोर बाबू कहत रहे कि बुद्धि बउए करा ना ओकर देखत इसकी तो वो ओकर सियान देखत इसे हमरे इहे निके बुझत माने का देखत इसु करे में असली हमरा के बतिए बताऊ ना। ई देखो तानी न देखो हाँ। परसों दिन चाउर ले जाके बेचनी हां ओ दिन समझनी तो ई रोवे लगली हमर आँखी के सामने आ सुतल बनी आ देखो तड़ी कि ये सुतल बड़ी धीरे से लेके जा तड़ी तो का हो जाई मान ल कहतनी पाबा चाउरे बेच देलस ओकर मने कइलस त कौन कहि के अभी दुगो चार गो लइका वाली बिया अभी त लइके न बिया लइके हमेशा उल्टा पुल्टा बात मन तो है तो हम बतिए तोहरे बतिए न कहत एगो बात को बताई जी एगो बात को हमरा वो खिसियाम जी अरे बोल ना पहले देखिए अब हमनी के घर में सियान लड़की हो गई है सोचा तनी हम लोग के बढ़िया से लड़का फेंका देख के शादी भी अब कर देती जा बहुत बुची जी के धीरे धीरे आदत खराब होकर रहता है आदत मन हो जाला बतिए नु जैसे ना कि माने देखावटी में हई ह आ खाए वाला हई ह हथिया के दतवा वाला बउए हाल अरे जाई न रौरा से मुंहे लगल बेकार बा बहिन के बारे में बोलन त लगे कि कपारे पे चढ़ जेम रोगा मारे खातिर उहे लागल बे नु अब ये तरी चाटत रहे ना जीभिया पे त जीभिया पे आगे धरे खातिर नु ससुरो में खोजिया ओ अच्छा रउआ अंडा मंगा ले तनी हमरा से के ले आई हपच ले तनी तो ओकर मन ना हो उ के डर से मांगे जाई हम ओकर नहीं कहियो रे पहले खाइले बानी जी कि सब कोई के बाटिए के अंडा ला दनी एक दिन अंडा ना ला दनी 100 दिन बखाने कर दे हनी ओ होइसे कारबा लाज में त डर बउए बहिनी हई करती हउ करतिया कहिए ना तब जब ना त रौरे कपारे बिसाई हमरा नहीं खे जाए के पगड़ी बांध के रौरे जाए के बा नहीं तू ही धोती वती पहन के जइह कि हम कहे के जाई बताओ ई यानी कि हम बात देखतनी ई का कहत ऐसन माने बहिनिया ढेर भार हो गेले कनी पे ना। नमस्कार प्रणाम। Like, comment, and subscribe.